तोर आवाज नहीं बराबर। अच्छा हे, ते अंदर वाला हो गे, मैं बाहर वाला हो गेंव। का नाराज कर भैया? का नाराज नहीं करही जी। हाँ भैया, या तोर बुलाए में, अरे तोर घर पानी नहीं रखों रे, पानी नहीं रखों। हाँ? यहाँ तक के गिलास पानी नहीं पियों, भले चाहा पी लूँ। देख झुनूलाल, अगर छोटे भाई के सामने में अगर बड़े भाई गलती करथे, ओकर गलती क्षमा करे लगथे कथे मोर भाई, तैं मोर गलती ला क्षमा नहीं करस झुनूलाल। आ भैया या। चला ओ सुखिया। चल भैया, चला, बात ठीक है। कैसनो करके तुंहर तीर भाव जम जाए। हाँ भैया। आओ। ए झुनूलाल। काय? कैसे आना होइस मोर भाई? रेंगत आना होइस मोर भाई। अरे रेंगत आहस तेला मैं जान गेंव। हाँ। ऐसे का काम ले कहस बताबे? ये सुखिया हे। ए कहीं वही सुखिया तो नहीं होही? जेकर पति देव आज ये घर छोड़ के ये घर वापस नहीं आए। अच्छा, एकर ऊपर से का विपत्ति आगे मोर भाई? ये सुखिया के लड़की। ये लड़की हे? ये लड़की। हाँ। अउ दाऊ के लड़का। अच्छा। ये मा रायपुर जवइया रहिसे। हाँ। अउ दुर्गाधारी मंदिर में जयमाला शादी करइया रहिसे। अरे। ये बात ला दाऊ जी जान रहिस। हाँ। त कथे, हाँ। अरे दरोगा, हाँ। वो गरीबिन के बेटी मोर घर बहू बन के आगे। हाँ। ते मोर शान, शौकत, इज्जत पूरा मिट्टी में मिल जाही। अच्छा, अच्छा। तेकर ले छे काम कर दे। का काम? ये 2 लाख रुपया देथों। हाँ। अउ 2 एकड़ जमीन देथों। अच्छा। महतारी बेटी जान समेत मार दे कहे। अरे। तब मारे बर तोर कर लाहूं। 1 1 लाख रुपया पाबो, 1 1 एकड़ जमीन पाबो। ते ओकर दाई धसा, मैं ओकर टूरी धसा। झुनूलाल, सोचना चाहिए। एक पुलिस ऑफिसर के सामने में माँ बेटी के मर्डर करे वाला हस। अब का इही दिन बर कहे, ते जरूरत पड़ी मोर साथ देबे करके, अउ ये काम में कहीं तो तोर साथ दे सकथों। मानना रहतिस त यहाँ तक नहीं लातेंव संगवारी। तो लाए के कारण? मैं सुने हूँ। हाँ। ये राजिम थाना में। अच्छा, अच्छा। मोर दोस्त सीआईडी इंस्पेक्टर बन के आए हे। हाँ। कानून के रखवाला हे। हाँ, हाँ। ये गरीब के कुछ मदद करहूँ कहिके तोर कर लाहूँ भैया। वाह झुनूलाल, अरे मैं तो सोचत रहेंव रुपया जमीन के लालच में आके, हाँ। ये माँ बेटी के मर्डर करे बर लाहस करके। हाँ। लेकिन झुनूलाल, ते अच्छी तरह समझ सकथस मोर भाई, हाँ। कि इंसान के का कर्तव्य बनथे। अच्छा। जब ये काम ले आहस मोर पास ना, हाँ। तो ये काम में मैं तोर जरूर मदद करहूँ मोर भाई। हाँ भैया। लेकिन झुनूलाल, हाँ। तोला एक काम करे लगही मोर भैया। का काम का? सबसे पहले एक काम कर, हाँ। ये माँ बेटी मन मार डारही करके ना, हाँ। प्राण बचा के भग गे भैया, ये मन ला पहली पास में बुला। ए सुखिया, आओ, आ, मारना रहतिस ते आधा बीच में धसा देते। अरे पप्पी। झुनूलाल, तैं तो जानत हस भाई, आजकल बड़े बड़े आदमी के लड़का लड़की के शादी के योग्य होथे ना, तो पूरा नाम पता, पूरा इश्तिहार ला एक पेपर के माध्यम से छपवा देथे। तो हम है ना, ये लड़की के नाम पता, पूरा इश्तिहार एक पेपर के माध्यम से छपवा देबो। अच्छा ये बता, ये लड़की तोर मालिक देखे कि नहीं देखे? ये लड़की ना? हाँ। ये लड़की के शकल नहीं देखे दाऊ जी हा। हाँ, बहुत जोरदार है। हाँ। एक काम करबे, जब यहाँ से घर वापस जाबे ना, तो कोई भी होटल या दुकान से एक समाचार पेपर ले लेबे। हाँ। समाचार पेपर अउ लड़की के फोटो ला अपन मालिक ला दिखा देबे। हाँ भैया। अउ वो डहर के काम बनाना तोर जवाबदारी। अब ये काम बनाना मोर जवाबदारी। हाँ। अउ जब तक कि लड़का ओकर पिताजी लेके यहाँ तक नहीं आवे ना, हाँ। तब तक ये माँ बेटी मोर साथ में रही। अब मोरो एक ठो बात ला नाराज नहीं करते ते भैया। का बात है झुनूलाल? ये फिलहाल ये लड़की के बाप बन जाते दादा। झुनूलाल, हाँ। ये कैसी बात करथस मोर भाई? हाँ। घर में बाप बन कोई पाप नहीं मोर भैया, कम से कम ये गरीबिन के घर तो बस जाए। बस वही चाहत रहे संगवारी। हाँ, हाँ। ये सुखिया। हाँ भैया। एला चिन्हथस वो? एला तो नहीं चिन्हत भैया। हाँ, कहाँ की लड़की का तरकी है? हेमंत भैया ताय वो। आई, वही साहब है ना? का? पाँव परँव साहब। खुशी रह बहनी, बड़ दिन में देखते, तेकर वजह से नहीं पहचान पाइस। ओकरे सेती आय। हाँ। अरे रेगड़ी, ओती कर दे गलत, चल पाल पाल, एक कंट्रोल में देखते ता, बकबिक बकबिक करत रथे। अपन उम्र के नहीं देखतिस का, तो आ डोकरा बैठे तेला देखत हे। कहाँ रे चीड़ भंग मुँह के? ए, झुनूलाल, हैं? तब भी ज्यादा देरी मत लगा, ते जल्दी से जा अउ लड़का ओकर पिताजी लेके ना जल्दी से यहाँ तक आ। त ले जात हँव भैया ना। ले ठीक है भाई। मैं जो काम कहे रहेंव, काम तो जरूर होगिस होही। महतारी बेटी के हत्या तो जरूर होगिस होही, मगर मोर एक झन लड़का, यदि कहीं ओला मालूम पड़ गे कि महतारी बेटी के हत्या होगे, तो कुछ के कुछ कर बैठ सकथे। एकर वजह से बहाना बना के यहाँ से कहीं बाहर भेज देना चाहिए। ए दीपक, ए दीपक। हाँ बाबूजी। अरे, पढ़ाई जीवन में तोर दोस्त यार से मिलके कोई फार्म भरे रहे बेटा? हाँ बाबूजी, वो दोस्त यार मन जीत गे रहिस तो फार्म भर दे रहे हँव। अरे, एकरे वजह से बेटा मोबाइल में मैसेज आए हे, कल तोर इंटरव्यू होना है और तोला अंबिकापुर बुलाए हे, समय जल्दी जाए पड़ही दीपक। बाबूजी। हाँ। भले फार्म भर दे रहे, मगर मोला नौकरी में जाए के से कोई शौक नहीं बाबूजी। देख दीपक, आज के जमाना में आदमी मुठा में लाखों रुपया धर के घूमत हे, खोजे नौकरी नहीं मिलत बेटा। तोर किस्मत ल देख, जे तोला घर बैठे नौकरी मिलने वाला है, ए समय अपन हाथ से मत गंवा दीपक। बाबूजी। हाँ। भगवान के दिए ते हमर घर ऐसे सब कुछ हे गा, फिर मोला नौकरी में जाए के से का शौक हे बाबूजी? देख दीपक, तोर मन के भावना मैं अच्छी तरह से समझत हँव बेटा। तोर कहे के मतलब है कि हमर घर अतिक धन दौलत, अतिक जमीन जायदाद हे, का काम हे? बाबूजी के अवस्था भी कमजोर होत हे, तो खेती किसानी तैं करहूँ कथस, एला अपन दिल से निकाल दे बेटा। अभी मोर पास सामर्थ्य हे खेती किसानी करे के, तोर समय नौकरी करे के, तैं नौकरी में जा दीपक। मैं नहीं जाँव बाबूजी। तो फार्म काबर भरे यार? भले फार्म भर दे रहेंव बाबूजी, मगर मैं नौकरी में नहीं जाँव। और बात, अब अतिक नौजवान लइका मैं समझाँव तो समझाँव कइसे? मोर तो दिमाग के काम नहीं करत। ए, दीपक के बाबू। अरे, काय हो? का सो? हमर में का चिट्ठी करी पड़ी वो? फार्म, फार्म कहि कथस? का कुकरी फार्म खोलहूँ कथस? कान में सुनाथे कि नहीं सुनाय? तब के का थे फार्म, फार्म कहि के? अरे नौकरी के फार्म। नौकरी के फार्म? नहीं, कुकरी फार्म। त का सो दीपक के बाबू? हाँ। हमर लइका नौकरी कहि कथस वो? त अभी तक पढ़े लिखे नौजवान लइका कइसे गली गली घूमही वो? नहीं दीपक के बाबू, हाड़ी के सीधा फंसे जी हमर लइका वो। अच्छा। ओला नौकरी नहीं करान। तब? बल्कि ना, ओकर हर शौक पूरा करबो। अइसे तैं का एकर हर शौक ला पूरा कर सकथस? दीपक के बाबू। हाँ। हमर लइका ना, जेला खाहूँ कही, तेला खवाबो। अच्छा। हमर बेटा ना, हाँ। जइसन पहिनहूँ कही, तइसन पहिराबो। वाह। अउ हमर दीपक ना, हाँ। जइसे रइहूँ कही, तइसे रेंगाबो। तोर लइका हा मुड़ी भार रेंगहूँ कहाथे, रेंगाबे? भाई, ए बस्ती के लइका मन रेंगही, त हमरो लइका रेंगाबो। ए, सत्यमा, ए घर में तोर नहीं चले, मोर चलही मोर। दीपक, ए समय तो जाए पड़ही बेटा। ठीक है बाबूजी, मगर मोला 2 मिनट सोचे के मौका दे सकते? हाँ, ये बात बोल लगा। जवान लइका अपन भविष्य के बारे में स्वयं ल सोचना चाहिए। जा सोच ले बेटा, सोच ले। ठीक है बाबूजी, चल, वो बात मैं भुलात हँव। कल रोशनी के 10 बजे बस स्टैंड में तोला बुलाहूँ। चल, ये बहाना रोशनी से मुलाकात होही और साथ ही साथ नौकरी में चल दूँ। ए बाबूजी, दीपक? मैं नौकरी में जाए बर तैयार हँव। अइसे ना? हाँ। ए, दीपक के माँ। हाँ, दीपक के बाबू। दीपक जाए बर तैयार हे, एकर बैग में सब कपड़ा मन ला जोड़ दे। ये तैयारी ला करत हँव। दीपा। हाँ, माँ। बेटा, जाए बर जात हस गा। जाते भाई ना, एक बार जरूर फोन कर लेबे बेटा। ठीक है माँ। मोर माँ के मन ना मार गई। का बात करथस दीपक के माँ? अरे लइका कोई सबर दिन भर जात हे वो। लइका के नौकरी पक्का होन दे दीपक के माँ, ट्रांसफर करा के अपन गांव के नजदीक बुला लेबो। तेकर बर तैं चिंता कर दे। माँ, बाबूजी सही बात बोलत हे वा। ले बाबूजी, मैं जात हँव। ठीक है बेटा, खुश रह। ले माँ, मैं जात हँव। अरे, समय तो बहुत ज्यादा हो गई, मगर रोशनी के कोई अता पता नहीं। खैर, कोई बात नहीं, लड़की के जात काम काज में थोड़ा लेट हो जाथे, ओकर घर टहन जाके पता लगा लेथँव। घर में तो ताला लगे, मगर रोशनी के कोई खबर नहीं है। कोई बात नहीं, पड़ोसी भैया से पूछ लेथँव। ए भैया, ए भैया। अच्छा, हाँ दीपक, का बात हे गा? भैया, ए सुखिया घर तरफ गे रहेंव गा, देखेंव कि घर में ताला लगे हे। ओमन कहाँ हे भैया? सुखिया अउ रोशनी पूछत दीपक? हाँ भैया। सुखिया अउ रोशनी ला तो अलग बस स्टेशन में देखेंव भाई। काबर भैया? चेहरा बहुत उदास लगत रहिसे, बैग भी पकड़े रहिसे। लगथे भाई कहीं घर छोड़ के जात होही। मैं समझ गया। हो ना हो मोर बाबूजी के चाल, तभी मोला नौकरी में जाए बर भेजिस। मगर वाह रे पगली, अरे जाए से पहले तो पहले दीपक के ख्याल कर लेते। का इही जगह में मोला मिले बर बुलाए हे, अउ इही दिन बर सपना दिखाए हे। रोशनी, अरे जैसे बिना पाखी के पंछी जमीन में तड़प तड़प के अपन जान दे देथे रोशनी, वैसने तोर भी ना, ये तोर दीपक ह तड़प तड़प के अपन जान दे देथे रोशनी। ते कहाँ हो रोशनी? आजा रोशनी, आजा रोशनी, आजा रोशनी। रोशनी, अरे आजा रे पगली, मोला छोड़ के ते कहाँ चल दे? तोर बिना देख आस लगा। हँसी ठिठोली संग सहेली के रास न आए। बिन तोर सुन्ना संसार। आजा, मैं मर जाहूँ तोरे प्यार में। आजा मयारू मोरया। दीपक, ये तो दीपक के आवाज असन लगथे। कहीं ये मोर धोखा तो नोहे? नहीं, ऐसे नहीं हो सके। दीपक, आज मोर माँ के जिद के वजह से तोला बीच में शहर में छोड़ देंव दीपक। जैसे बिना पानी के मछली तड़प तड़प के अपन जान दे देथे, वैसे ढंग के रोशनी तड़प तड़प के अपन जान दे दे दीपक। दीपक, मोला तो ऐसे लगथे कि ते बीच में शहर में छोड़ देबे, ऐसे लगथे दीपक। आजा दीपक, आजा दीपक, आजा दीपक।